सारे दर्शकें गी मेरी संजीव पराशर आह्ले पासै दर्शकों प्यार भरेआ नमस्कार। गल्ल करचै ते इस बेल्लै रियासी जिले दा पावनपुरी पौड़ी बिच अरविंद रैना पुज्जे न, भारती जनता पार्टी दे प्रदेश अध्यक्ष। अस इं'दे कन्नै गल्लबात करगे। सर, कनेहा लग्गेआ तुसेंगी पावनपुरी पौड़ी बिच पुज्जियै? बड़ा गै शैल लग्गा। पुज्जियै स्वामी बाल जोगेश्वर जी महाराज होरें जेह्ड़े पवनपुरी, पवन नगरी, धर्म नगरी पौड़ी च जेह्ड़ा अति विष्णु महायज्ञ दा जेह्ड़ा उ'नें आयोजन कीता हा, लक्खें लोक भक्त जन इत्थै आइयै इस धर्म कार्य च उ'नें हिस्सा लैता और पुण्य दे भागी बने न। बड़ा पवित्र म्हीना ऐ और धर्म कार्य जेह्ड़ा बी व्यक्ति करदा ऐ, शास्त्र आखदे न, "यतो धर्मस्ततो जया, धर्मो रक्षति रक्षिता।" जहाँ धर्म है, वहाँ जीत है। और धर्म उसकी रक्षा करता है जो धर्म के लिए कार्य करता है। अज्ज असें दिक्खेआ इस पौनी दी पवित्र धरती पवनपुरी, जबरदस्त माता वैष्णो रानी जी दे चरणें च कितना शानदार जग हवन होआ। लक्खें लोकें इस हवन जग च हिस्सा लेइयै पुण्य दे भागी बने न। अस पूज्य स्वामी बाल जोगेश्वर जी महाराज हुंदा तहे दिलै कन्नै शुक्रिया करने आं, जेह्ड़े इन्ना धर्म कार्य जम्मू कश्मीर दे ग्राएं ग्राएं करा दे। अगर थुआढ़ा सहयोग देखो, एह् धर्म नगरी ऐ। अज्ज जेह्ड़ा पौनी दा इलाका ऐ, इस चाल्ली बनी गेआ ना, जैसे मथुरा, काशी, वृंदावन, हरिद्वार होंदा, चार धाम होंदे न, इस्सै चाल्ली एह् बी इक पवित्र स्थान, पवन नगरी पौनी बनेआ ऐ, धर्म नगरी ऐ। आखदे न जित्थै जित्थै साधु, सन्यासी, ऋषि मुनियें दे चरण पौंदे न, उस इलाके दी बरकत होंदी ऐ। इत्थै तां साक्षात बाल जोगेश्वर महाराज जी अपना पूर्ण समें देइयै इस धर्म कार्य गी अग्गें बधा दे न। अस उं'दा शुक्रिया अदा करने आं और निवेदन करने आं कि नेह् जग जम्मू कश्मीर दे कोने कोने च होने चाहिदे।